Welcome to Time News Studios. You are watching 1 p.m. Bulletin. अपोजिशन बेएतमादी रिथ आणण वारो हक़ भली इस्तेमाल करे पर ऐवान में पार्लियामानी रिवायतुनि जो ख़्याल रखियो वञे। मुंहिंजी इस्तीफ़ा अपोजिशन जी ख़्वाहिश आहे। असेंबली मूंखे हाउस हलाइण जो मैंडेट ॾिनो आहे। पंहिंजे मैंडेट मूजिबि कमु कंदो रहंदुसि। माण्हुनि खे पार्लियामेंट मां उमेदूं हूंदियूं आहिनि। हुकूमत खे वधि खां वधि ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो करणु घुरिजे। क़ौमी असेंबली जे स्पीकर असद कैसर चयो आहे त ऐवान में जेको कुझु थियो उहो जमहूरियत लाइ सुठो सवण नाहे। पूरी कोशिश आहे त ऐवान रूल्स पटांदड़ हले। मुंहिंजी ताक़त सभिनी जे अॻियां आहे। कंहिं बि मेंबर खे उथारे हेॾे होॾे उछले नथो सघां। मुंहिंजी सदारत हेठि इजलास दौरान जेको कुझु थियो उन ते एक्शन खयो। मुंहिंजे ऐवान मां वञण बैदि हंगामो थियो हो। अपोजिशन सां राब्तनि में आहियां ऐं चाहियां थो त सभु गॾिजी रूल्स मूजिबि ऐवान खे हलायूं। हुकूमत ऐं अपोजिशन खे हिक पेज ते आणण जी कोशिश करे रहियो आहियां। हुकूमत बजट जूं हक़ीक़तूं लिकाइण लाइ अपोजिशन जो आवाज़ दबाए रही आहे। इमरान ख़ान गार गंद ऐं बदतमीज़ी कराए बची नथो सघे। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त इमरान ख़ान जी बजट में 700 अरब रुपयनि जा टैक्स लॻाया विया। डेयरी सनत ते बि 17% वधीक टैक्सिस लॻाए छॾिया। महांगाई तब्दीलीअ जो असर चहिरो आहे। तेल ऐं बिजलीअ जे अघनि में वाध महांगाई जो ॿियो सुनामी आणे छॾींदी। मुल्क में हर 3 मां हिकु ॿार ग़िज़ाई खोट जो शिकार आहे। सुप्रीम कोर्ट कराचीअ में ग्रीन बेल्ट मां हद दख़लियूं फौरी हटाइण जो हुकुम ॾेई छॾियो। KMC खे ग्रीन बेल्ट असुल हालत में बहाल करण जो हुकुम। ग्रीन बेल्ट ते क़ाइमु कयल इलेक्ट्रिक जी ऑफिस गैर क़ानूनी करार ॾींदे 2 महीननि अंदरि ख़तमु करण जो हुकुम। सुप्रीम कोर्ट पंहिंजे हुकुम में चयो आहे त ग्रीन बेल्ट खे कमर्शियल सरगर्मियुनि लाइ इस्तेमालु करण जी इजाज़त न ॾींदासीं। के इलेक्ट्रिक जी ग्रिड स्टेशन खे बि 2 महीननि अंदरि हटायो वञे। सुप्रीम कोर्ट में ग्रेड 16 खां मथे कॉन्ट्रेक्टी ऑफिसर्स खे कमीशन टेस्ट पास करण बिना पको करण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी। अदालत पंहिंजे रिमार्क्स में चयो आहे त कमीशन पास करण बिना ऑफिसर्स खे कीअं पको करे सघिजे थो। ईअं त सुभाणे कंहिंखे बि ऑफिसर बणायो वेंदो। इहो पब्लिक सर्विस कमीशन पास कंदड़ ऑफिसर्स सां इम्तियाज़ी सुलूक हूंदो। सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्री सिंध हाई कोर्ट जे फ़ैसिले ख़िलाफ़ दाख़िल अपील ॿुधणीअ लाइ मंज़ूर करे वरिती। धुरियुनि खे नोटिस जारी। अमुन अमान लाइ गिरफ़्तारियूं आमिरनि जो बयानियो आहे। कॉम्परस कारकुन कहिड़ा रॉकेट लॉन्चर ऐं तोपूं खणी घुमी रहिया आहिनि जो कार्रवायूं कयूं वञनि थियूं। रॉकेट लॉन्चर्स त धाड़ेल खणी वेठा आहिनि। उते वञण लाइ केर बि तयारु न आहे। कॉम्परस कारकुन रुॻो नारा हणंदा आहिनि। नारा त जेल में बि लॻी सघनि था। बहरिया टाउन नामंज़ूर सॼी सिंध जो नारो बणिजी वियो आहे। ACP सरबराह डॉक्टर कादिर मक्सी चयो आहे त सिंधी वसंदनि ते नाजाइज़ कब्ज़नि ख़िलाफ़ बहरिया टाउन अॻियां पुरअमन एहतजाज कयो। दहशतगर्दी ॿियनि कई पोइ बि सिंध एक्शन कमेटी जी क़यादत ऐं कॉम्परस कारकुननि ख़िलाफ़ केसिस दाख़िल कया विया। पाण खे जमहूरी सम्झंदड़ पीपल्स पार्टी हुकूमत मार्शल लाई दौर जा टिकसाट इस्तेमालु करे रही आहे। अहिड़नि टिकसाटनि सां सिंध जे हक़नि लाइ आवाज़ खे दॿाए नथो सघिजे। बहरिया टाउन हंगामो केस में सिंध एक्शन कमेटी जे अॻवाननि जी 26 जून ताईं ज़मानत मंज़ूर। कराचीअ जी दहशतगर्दी टोड़ अदालत ACP सरबराह डॉक्टर कादिर मक्सी, जलाल महमूद शाह ऐं ॿियनि कॉम्परस अॻवाननि जी ज़मानत मंज़ूर करे वरिती। खेनि 25 हज़ार रुपयनि जा मुचलका जमा कराइण जो हुकुम। कॉम्परस अॻवाननि जे पेशीअ जे मौक़े ते दहशतगर्दी टोड़ अदालत ॿाहिरां सिक्योरिटीअ जा सख़्तु इंतज़ाम कया विया। वॾे अंग में कॉम्परस कारकुन बि अदालत पहुता हुआ।
सिंध हाई कोर्ट बहरिया टाउन वाक़े जी अदालती जांच लाइ अपील ते जल्द ॿुधणीअ बाबति दरख़्वास्त रद्द करे छॾी। अवामी तहरीक जे अॻवान सजाद चांडियो पंहिंजी दरख़्वास्त ते जल्द ॿुधणी करण लाइ अदालत में हिकु ॿी दरख़्वास्त दाख़िल कई हुई। दरख़्वास्त में सजाद चांडियो मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे त हू सिंध बार काउंसिल जो वकील आहे। सिंधी वसननि ते कब्ज़े ख़िलाफ़ बहरिया टाउन अॻियां धरणे बाद दाख़िल दहशतगर्दीअ जे केसिस में हुनखे बि जवाबदार नामज़द कयो वियो आहे। बहरिया टाउन वाक़े में पीपल्स पार्टी मुलविज़ आहे। असांखे सियासी इंतकाम जो निशानो बणायो पियो वञे। वाक़े जी अदालती जांच कराई वञे। अदालत दरख़्वास्त ते फौरी ॿुधणी वारी सदा रद्द कंदे दरख़्वास्त गुज़ार खे हिदायत कई त तव्हां दरख़्वास्त में अर्जेंसी लॻाए छॾियो, सुभाणे ताईं ॿुधणी थी वेंदी। कचे में धाड़ेरनि ख़िलाफ़ फ़ौजी ऑपरेशन करे सघिजे थो। आज़ाद सियासतदान आहियां, पोइ बि सदाईं पीपल्स पार्टी जी मदद कई। कश्मीर ऐं कंदकोट जा सियासतदान मूंखे सियासी मैदान तां हटाइण घुरनि था। धाड़ेलनि जी पुठभराई में गिरफ़्तार तेगो ख़ान तेगानी जूं शिकारपुर जी अदालत में पेशी दौरान मीडिया सां ॻाल्हियूं। तेगो ख़ान तेगानी चयो आहे त ASP फाज़िल शाह सरकारी धुर बणिजी वियो आहे। पुलिस अञा ताईं जांच मुकमल नाहे कई। 3 हफ़्ता गुज़रण बावजूद केस जो चालान पेश नाहे थी सघियो। अदालत मां इंसाफ़ जी उमेद आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गजगोड़ सां बरसात दौरान मुख़्तलिफ़ हादिसनि ऐं वाक़िअनि में पीउ पुट सूधो 3 ॼणा हयाती विञाए वेठा। रतोदेरो भरिसां ॻोठ बेहर बुरड़ो में बरसात दौरान घर जी छित जो पलवड़ो किरी पियो। रोशन बुरड़ो ऐं संदसि पुटु ज़हीर दबिजी फौत। पीरगोट भरिसां मीर लाशारी ॻोठ में बरसात दौरान घर जी भित किरी पई, नींगर दबिजी फौत। औरत सूधो 3 ॼणा ज़ख़्मी। सखर जे गोलीमार वारे इलाइक़े में बरसात बाद घर जी भित किरण सबबि 2 औरतुनि समेत 4 ॼणा ज़ख़्मी। दराज़ा भरिसां तूफ़ानी बरसात दौरान कोच ऐं ट्रॉलर में टक्कर, 5 मुसाफ़िर ज़ख़्मी।